India's leading institute for medical engineering and foundation preparation is now in Vasco, Ponda and Mapsa. Fulfill your dreams of becoming a doctor or engineer with Akash Byju's. Enroll for instant admission cum scholarship test. Admissions open. आता हे रोड जाऊन असल्यावर आम्ही 15 दिवसात परत उठून तहसीलदाराकडे हे करतले मोर्चा काढतले. किती प्रॉब्लेम जाता शाळी पोरा की थंय कोण डिलिव्हरी केस उरली आम्ही कांबळीत घेऊन उरले परत कोण शीक उरलो कांबळीत घरून रोडार उरले. 3 किलोमीटर राहते झाले ह्या रस्त्याच्यान आम्ही तिकडून घेऊन पुरा रस्ता पण घेऊन गेलो. 3 किलोमीटर रस्तो होय ही परिस्थिती जाऊन दवरली. पुरा गटार मारता म्हटलं गटारा मारना काय ना पुरा सगळे रस्त्याची परिस्थिती तशीच पुरा करून दिलं पुरा म्हणजे प्रत्येक वर्षी पावसात असे जातात. प्रत्येक वर्षा पावसात असे काय आणि बघतल ना पावसात पाऊस पडला की माती हाडून घालता मागीर जावच्या तशें न्ही. पावस पडलो लागलो की माती हाडून घेवन बिल्ला काडूंक खावंक मेळटा तांकां. राजकारणाचे लोक करता काय हे करता म्हणजे आमकां खबर करता म्हणून इलेक्शन येयला की 4 दिसा पयलीं करता म्हणून दारा घेवन सांगून. तुमची मागणी काय आसा तर? आमकां खुदचे परिस्थिती हो रोड जावं दे. शाळे पोरां हांगाच्यान 3 किलोमीटर चलत वयता. कितली भुरगीं आसतली? हिंगा 7 भुरगीं आहा. एका 79 वर्षाच्या बायलेक बरे नसले एका हॉस्पिटलाक व्हरपा खातीर तांकां चक्क लाकडाची दांडीक बांदून हे कांबळ बांदून त्या कांबळीत बसवून तांकां त्या बायलेक हॉस्पिटलांत नेवची परिस्थिती तेंचेर येयल्ली.